बढ़ती उम्र कर साथ जीवन में आवल sugar, high BP ऐसे समस्या से जूझते हुए एक आम सच्चाई समस्या एक और हमर संग मिलेला, वो है के मानसिक तनाव। आज कर जीवन करी आम एक सच्चाई है के पहे मुझे संदेश कर माध्यम से ये मानसिक तनाव से कैसे दूर रहल जा सके, कुछ निर्देश या कुछ सलाह देवे चाहो। ये विषय में पहले वो हमारे मन एक पाठ सुन चुई की, ये आज दूसरा पाठ है के जे के हमारे मन के सुने शायद हमर लागिन आशीष कर कारण हुई। मानसिक तनाव आज कर संसार में एक बड़का ही बल पाते जाते, जहां मनवा के कमजोर करते जाते और ओके मानसिक कर शिकार करते चल जाते। ऐसे अवस्था में एकर से समाधान पावे के लागिन कुछ सलाह हमर लागिन शायद ढेर ही मायने रख सकेला, जरूरी हो सकेला। हमरे मन बाइबल में पढ़ब अगर फिलिपी कर किताब ओकर 4 अध्याय 6 और 7 वचन में तो प्रेरित पौलुस एक बड़ा ही बेस निर्देश या सलाह देवेला। वो कहेला, कोनवे बात कर चिंता मत करा, पहे हर एक बात में प्रार्थना और विनती कर द्वारा धन्यवाद कर साथ अपन विनती के ईश्वर कर भीरे प्रकट करा। तब ईश्वर कर शांति जे सोच समझ से बाहरे आहे, तोहर हृदय और तोहर विचार के मसीह यीशु में सुरक्षित राखी। ई वचन में मानसिक तनाव से दूर करेक लागिन या रहेक लागिन 3 महत्वपूर्ण बात है, ध्यान से सुना। पहला बात है कि चिंता मत करा। ये कहे का आसान है कि चिंता मत करा, पहे बाइबल हमरे के प्रोत्साहित करेला कि हमरे अपन चिंता में ना उलझे, उकर में पड़ल ना रहे। यहाँ तक कि पहला पत्रस कर पत्री उकर 1 अध्याय और उकर 7 के पढ़िल तो लिखल आया, अपन सोब चिंता मोर ऊपरे दे दे, ईश्वर कहे मोके तोर ध्यान आहे। एकर मतलब ई नहीं कि हमरे समस्या कर अनदेखा करब या अनदेखा करत ही, पहे हमरे उके अपन जीवन में हावी होवे के नहीं देवत ही, सेले चिंता मत कर। दूसरा बात है कि प्रार्थना और विनती करे, अपन चिंता के अपन जरूरत के ईश्वर कर भीरे में राखे, वो प्रार्थना कर माध्यम से ये कोनो गलत बात ना लगे। ये सिर्फ एक रस्म नहीं होवे के चाहिए, एक विधि नहीं होवे के चाहिए, पहे ईश्वर कर साथ एक वास्तविक रिश्ता या संवाद होवे के चाहिए, जहां हमर प्रार्थना, हमर विनती, हमर परिस्थिति जे हमरे मन ईश्वर कर भीरे में रखत ही, ई विश्वास करके कि कोनो रस्म ना लगे, पहे ईश्वर हमरे कर मदद करी। यह आसरा और विश्वास कर साथ अपन प्रार्थना, विनती और धन्यवाद के उकर फिरे राखे। नंबर 3, परमेश्वर कर शांति जे हमर समझ से बाहर आहे, वो हमर हृदय में वास करी। प्रेरित पौलुस ये निर्देश देवेल, चिंता करे से हमरे मन अपन जीवन में कोनो हल नहीं लाइन सकेल, कोनो समाधान नहीं कर सकेल। पहे एक चीज और जरूरी है, वो है कि अगर हमरे मन चिंता नहीं करब, अपन प्रार्थना और धन्यवाद और विनती ईश्वर कर भीरे में रखब, तो ईश्वर कर शांति जे हमर समझ से बाहर आहे, हमर क्षमता से बाहर आहे, वो हमरे के कब्जा करी, हमर हृदय में आवी और वो राज करी। ये हमरे की याद दिलावेला कि जीवन में अच्छा चीज हुआ है, जेकर प्रति हमरे के ईश्वर के धन्यवाद कहे जरूरी है। हो सकेल सब बटे नुकसान ही नुकसान हमरे देखा थी, लेकिन जीवन कर कुछ ऐसा पार्ट है जहां हमरे मन के ईश्वर के धन्यवाद देवे जरूरी है। अगली बात, ईश्वर कर शांति कर ऊपरे भरोसा करे। जे बेरा हमरे अपन चिंता के ईश्वर के सौंप देवेला, तो अपन शांति हमरे के देवेला। ये शांति हमर परिस्थिति के शायद तुरंत शांत तो नहीं करेल, तुरंत समाधान तो नहीं करेल, लेकिन भीतरे से एक हिम्मत देल और एक ताकत देल, जहाँ से हमरे उकर शांति के पाविल और उस समस्या से, उस तनाव से लड़े कर हमरे के शक्ति मिलेला। प्रिय संगी, अंतिम बात यह है कि मानसिक तनाव जैसन बीमारी या इस समस्या से निकले कर एक ही संदेश है और वो है कि अपन चिंता के प्रार्थना कर माध्यम से ईश्वर कर भीरे राखे। काले कि जरूरत से बगरा चिंता करे की हमरे मानसिक रूप से कमजोर होबिल और हमरे के करेला। से ले सब बात लागिन ईश्वर के ऊपरे भरोसा रखे जरूरी है और वो सकारात्मक विचार कर मुताबिक। नकारात्मक विचार हमरे मन के हमर जीवन का और झकझोर देवेला। सकारात्मक होई के ओकर ऊपरे भरोसा रखू। ये सब हमर लागिन एक सलाह कर कारण होई, आशीष कर कारण हो। धन्यवाद।